नमस्ते प्रणाम। तो का हाल बा? हम आशा करब कि रेवल ठीक होगा। तो आज एगो बात बता दी कि खेसारी भैया के एगो जबरदस्त गाना आइल बाटे। तो रउआ लोगन खेसारी भैया के फैन बानी तो जाए सुर म्यूजिक चैनल पर, और गाना बहुत धमाकेदार गाना बाटे। जौन गाना के नाम बाटे लाल घघरी। बहुत ज़बरदस्त गाना बाटे और लोगन सुर म्यूजिक पर जाए और ये गाना के सुनी और अपना प्यार आशीर्वाद दी। अभी हम सुन के आओ तनी बहुत भयानक लागल है गाना। और गाना ये लिखले बाड़े श्याम जी, म्यूजिक दिले बड़ा आर्य शर्मा। तो गाना बहुत धमाकेदार बाटे और खेसारी भैया गाना तो ऐसे धमाकेदार रहेला, लोगन का पता ही बा। साथ में गेले बाड़े शिल्पी राय और एक आकांक्षा पूरी काम के बाड़े। और गाना बहुत अच्छा लगल हमके, बहुत धमाकेदार गाना बाटे। तो रउआ लोगन जाई एक बार सुर म्यूजिक चैनल पर गाना सुनी और अपना प्यार आशीर्वाद खेसारी भैया पर बनौले रही। और हमारे इस चैनल भोजपुरी VS जानकारी कि आप लोग सब्सक्राइब करी, ताकि हर अपडेट नया नया आए वाला हम इस चैनल के माध्यम से आप लोगों के दे सके। तो आज के लिए इतना ही। आने वाला वीडियो में हम आप लोगों से मिलते हैं, तब तक नमस्ते।